जोहार, मोर ख्रिस्ती सब मन के स्वागत करत मोर मिनी ब्लॉग में। आशा करत सबे मन ठीक है। तो এখন একটা বিশেষ बात में वीडियोটা बनात हो। মানে আর মানে এখন जितना भी মই লগ পাওঁ বা মোর সাবস্ক্রাইবার্স গ্রাউন্স पे জানেন যে মই video daily life basis में মই वीडियो बनाओ ना। मोखे तो केहू आज तक ले को नहीं बोलेन मोर सामने বা कमेंट में कोनो बेया से नहीं बोलेन, किंतु मोर माँ के केहू शायद रास्ता घाटे बा कहाँ काम जाएला हुआ आदमी सब बोलेन जे तोर बेटी इतना पढ़ लिख के भी की करे मैंने वीडियो बनाएला, मैंने और हंसत रहन बोले मोर माँ के। से कोनटा मोर माँ आई के मोखे बोलत रहे, तो मैं बोललो जे मैंने जे हंसेला हंसे दे कम बोलो। माने मैं बुझ नहीं पाओ ना की करे आदमी गिलान, माने हमेशा कोनो একটা करे जाबे हमेशा की करे माने नीचे गिराक में रहना, माने की करे सपोर्ट ना करेन। माने मैं तो कोनो बेया से वीडियो नहीं बनाओ, खाली मोर डेली लाइफ में की होइला की करो ना मैं जस्ट उठाए मैं मोर ब्लॉग में देखाओ ना, कोनो बेया से तो मैं कोनो दिन नहीं देखाओ। तो मैं माँ के बोलो जे हंसे दे जाके हंसे के मैं कोनो ना एक बेया करत सबे जाने ना। मोर माँ के जे बोलत रहन जे तोर बेटी पढ़ लिख के भी वीडियो बनाएला बोल के ने, तो मैं ওটাই बोले चाहन जे मैं पढ़लो लिखलो, मोर माँ सब बहुत मेहनत मोर बा सब बहुत मेहनत करके मोके पढ़ालेन, ओटाके मैं फल भी पालो जे मैं पढ़लो लिखलो बोल के मैं स्कूल के प्राइमरी टीचर लागो। नहीं पढ़ते तो की प्राइमरी टीचर होतो को भाका तो हेक नहीं पढ़म। मैं ब्लॉगिंग स्टार्ट करो केने कि मोके मन जाते ब्लॉगिंग करे के लिए बा मैं कॉन्फिडेंट फील करे के लिए निजके मोर साहस बढ़ाए के लिए मैं एक ब्लॉगिंग स्टार्ट करो। इटा से मैं बहुत इंस्पायर भी होतो, सीखे भी पातो की को करे लगी। बातটা শুনি के माने आदमी हंसथेन बोले जे माँ मोके और कोनो बेया नहीं लगले। मैं सोचलो जे तो मैं ठीके काम करत हो, ठीक काम करले से आदमी सबके जलन उठेला, देखे नहीं पारे ना केहू सक्सेसफुल होता है ना। तब तो मैं सोचलो एखन मैं स्टार्टिंग कर आदमी सब इतना बोलत हेन, যদি कोनो दिन बा मैं कोनो दिन सक्सेसफुल हो जाम बोले तो आदमी सब कितना बोलबेन शायद। तो मैं सोचलो जे मैं सही रास्ता में जात हो, कोनो कम बेया नहीं कर बोल के मुखे आरो निजर में बहुत कॉन्फिडेंट फील होले और मोटिवेट फील करलो। এই सब छोटो छोटो बात से मोके आगुआई आगु ई बात सबे मोके आगुआई के लगबेन बा लेगी बोल के आरो। तो मैं माँ के हटाए बुझालो तके कोनो चिंता करे नहीं खे तोर बेटी कोनो बेया काम नहीं करत है कोन बोल के हटाए आरो मैं निजके मोटिवेट फील करलो। एटलिस्ट मोके केहू একটা नेगेटिव कमेंट दे हेन जे मैं आरो आरो ভাল करे पारम। और तुनी नोटिस करबा कोन आदमी सबे बोलेन जार की बेटा बेटी सब कोनो माने लाइफ में सक्सेसफुल नहीं होहेन बा कोनो उधर पेरेंट्स के कोनो একটা खुशी देख नहीं पाए ना पढ़ा में ना काम में ना कोनो में, उधर पेरेंट्स सबे कोन बोले ना और जाते कि उसबे माने उ खुशीटा नहीं पालेन, तो उसबे बेलेग देर छुआ सबके भी माने नहीं देखे चाहेन जे माने सक्सेसफुल हो। मोके तो उरकोने लगे नुकोर आदमी सबे बोले ना बोल के, नहीं तो मुझे तो कोनो ब्याह से कोन वीडियो नहीं बना हो। तुनी कमेंट करके बताओ अगर मैं ब्याह से वीडियो बना हो होले जनाबा जे मैं कोन इकोन এটা বেয়া হয় बोल के হলে মই স্টপ বন্ধে করে দিম ব্লগিং করে के। মই মোর মতে তো মই বেয়া से नहीं बना हो, মানে कोनो आज तक ले।